यदि संत महापुरुष नहीं होता तो आपां सत्संग में बैठे जैड़ा नहीं रहता। सबसे बड़ी कृपा है संतों की, सबसे बड़ी कृपा अपने गुरुदेव की। प्रथम गुरु माता पिता, दूसरा गुरु सदगुरु भगवान, जो आपां ने ई दुनिया सूं तिरने को मार्ग बतावे। आप तिरे औरन को तारे, भाग भला वां घर संत पधारे। बहुत बड़ी कृपा वे, जिण नगरी में संत पधार जावे, वो नगरी बहुत बड़ी भाग्यशाली नगरी हो जावे, शोभनीय हो जावे, आनंदित हो जावे। वो आंगणो अति पवित्र हो जावे, जिण आंगणो में संतों रा चरण मंड जावे। क्योंकि संत राम के लाडले, संत है राम के पूत। संतों ने धरती पर भगवान ई वास्ते भेजा कि आप गांव गांव, ढाणी ढाणी, घर घर जाके अलख जगाएं। तो आज बहुत बड़ी कृपा पिसांगण की धरती पर बाबूजी धीरज जी महाराज, महाकाल जी महाराज और संत भगवान पधारे हैं। बहुत बड़ी कृपा, ऐसे दिव्य संत ई धरती पर आ जावे तो कृपा हो जावे। आपां सभी बाबा रो, गौ माता रो, संतां रो भरोसो लेर घरों निकळ्या। सबां ने भरोसो कोई न कोई तरीका रो है कि बाबा, मैं थारे दर माथे आयो हूँ, लाखों री नींद छोड़ के आयो हूँ, लाखां रो मकान छोड़ के आयो हूँ, आज मेरी झोली तुम भरना। और बाबो भरी साहब, क्योंकि ई दरबार में कोई भी रोतो रोतो आयो ना, वो पाछो हंसतो हंसतो घरां गयो। क्योंकि मालिक रे दरबार में कोई तरह को घाटो नहीं है, घाटो है तो बस लेने वाले को है। अब कई लोग क्या करे साहब, मैं तो 25 फेरा दे दिया, पण हाल फर्क कोनी पड़्यो। फर्क कोनी पड़्यो, कारण कि आपां रो बर्तन फूटोड़ो है। लेवणे तो गया, लेकिन जकी चीज मांय डालणी ही, वा बर्तन मूं नीचे ढुळ गई, बर्तन फूटोड़ो। तो बर्तन यदि पवित्र है, घट अपना पवित्र है, आस्था अपने पास मजबूत है, विश्वास अपना पक्का है, भाव अपना सच्चा है, तो बाबा ने झोली भरनी पड़ी, लाखां री भर दी। जिरा भी आपां भजन करां ना, आ सबां री झोलियां भरी जणा आज आंरो नांव चले। घणा रिपिया आळा रो एक ही भजन कोनी चाले। कठी वे तो बताओ म्हाने यार, मैं बा भजन गाणा हरू कर द्यां कि अभी घणा पैसा कमाया, धरती माथे धन भेळो करियो, बांके नाम को एकादो कोई भजन चलतो वे तो कोनी चाले। और जां भजन करिया, नाम लिया, त्याग करियो, बांरा नाम दुनिया गावे। आ जगत जाणे मेड़तो कीरो, मीरा बाई रो। मेड़ता में करोड़पति, खरबपति खुराळा कर कर मर गया, लेकिन बांरो नाम गांव रो चेंज नहीं हुयो। और मीराबाई तो सिर्फ भगवान का भजन गाया और जगत दुनिया में पूजनीय हो गया। मीराबाई मेड़ता रा, कर्माबाई काळवा रा, राणाबाई हरनावा रा, फूलाबाई मांझवास का। क्यों? कि भगवान की भक्ति करी, सच्चो प्रेम करियो भगवान सूं, भगवान ने राजी कर दिया, आपरे घरे आने का जो मजबूर कर दिया, जण भगवान ने गढ़ गोकुल मथुरा छोड़ मेड़ता में आणो पड़्यो। अपणे घर में ही भगवान की 20-25 फोटो लागोड़ी है। आप कोई हाथ खड़ो कर कह दे कि मैं मुट्ठी मखाणा कदी जिमाया भगवान ने? कोनी जिमाया। जिमाया तो हा, लूंदो भी चेप दियो फोटो माथे, लेकिन भगवान खायो कोनी, मकोड़ा ही खायो। या तो बीं भोजन में प्रेम कोनी हो, या बीं हाथां में भाव कोनी हो। जिण हाथां हूं आपां भोजन करायो, बे हाथां में भाव नहीं हो। यार भाव तो हो, लेकिन वो भोजन जको बणायो, बीं में प्रेम कोनी हो। भगवान प्रेम रा भूखा है, भगवान रिप्या रा भूखा नहीं है। पैसा हूं केवल मूर्ति ला सकां, भगवान ने घरे कोनी ला सकां। पैसा हूं चश्मो ला सकां, आंख्यां कोनी ला सकां। चश्मो घणो ही रेबन को है, डोळा फूटोड़ा तो चश्मा रो कांई दोष है? मांय खुद री आंख्यां ही भोयोड़ी पड़ी हगळी, मांय डोळ ऊंचा चढ़्योड़ा रखे ने चश्मा खराब है। चश्मा खराब कोनी, थारा डोळा खराब है, बाडी घाटी। हाँ, कठे टेस्ट लगावे तो। हाँ? नहीं साहब, इसका कांच खराब। कांच खराब नहीं, अंदर वाला लेंस खराब है तेरा लेंस। ये लाल लाल है डोळ। हाँ। आंख्यां में फूलो पड़ियोड़ो और के चश्मो खराब है। हाँ, तो पैसा हूं मूर्ति मिले, भगवान कोनी मिले, पैसा हूं चश्मो मिले, आंख्यां कोनी मिले, पैसा हूं बिछावणो मिले, नींद कोनी मिले, पैसा हूं किताब मिले, पण ज्ञान कोनी मिले, पैसा हूं भोजन मिले, पण भूख कोनी मिले, पैसा हूं मकान मिले, पण शांति कठों मिले? मकान घणो ही लाखां रो बणा दियो, मांय ग्रेनाइट लगा दियो, मकराणो लगा दियो, इटालियन लगा दियो, पण मांगण आळो काको दरवाजे ऊभो, नींद कठों ले? पछे कांई मार्बल ने चाटे ऊभो ऊभो? काको जी तो बारे तीन चेक बांउस जोड़ो ऊभो लारे, बारे निकळे डूका देऊं ही रे। 3 दिन वेगा गोता घाले गळी के बाहर। तो हाँ, इसलिए पैसा हूं खाली कारज सर सके साहब, पैसा हूं मुक्ति कोनी वे। यदि पैसा हूं मुक्ति वे तो घणा लखपति बैठा, रोजीना बैकुंठ में जावे, खटको दाब दे लिफ्ट आळो। Hi, hello, I am going to Baikunth. हाँ, इसलिए और पैसो पैसा री जगह लागे तो पैसो कारज करा सके, बाकी तो साहब शफाखाना में लोग लेण में खड़ा, डॉक्टर साहब मेरी रिपोर्ट कब आएगी? डॉक्टर के बाहर बैठ जा टेबल माथे। हाय रिपोर्ट, थारी रिपोर्ट चोखी घणी करी तू मानखा में जार। लोगां रा खेतर में कांटा बिखेर दिया, हड़कां माथे गाड़ियां पंचर कर दी तू है। खेतां रे बारे झटका मशीन लगाई, अबे रिपोर्ट हमारे, रिपोर्ट तेरी बुरी बेकार है। थारे दे हूं D4 डूका। हाँ? इसलिए साहब पैसों का कभी घमंड मत करना। पैसा ने पैसा री जगह लगाओगे तो ये धणी देने वालो है, बाकी तो रूणीचा जाओ और चाहे तेजाजी रे जाओ और चाहे पाबूजी रे जाओ साहब, भाव यदि अपना सच्चा है, तो भगवान आज भी अपने बीच में है। और बाकी तो लोग कहवे कलयुग लाग्यो, कलयुग नहीं है, करजुग है, करजुग। कर यानी हाथ, हाथां रो जुग है, हाथों करणो और हाथों हाथ भरणो, जेड़ो करणो जेड़ो ही भरणो। आप 100 दिया तो भगवान ने पाछा देणा पड़ी तो चारूं हाथां हूं, ये दो हाथां हूं दिया तो भगवान चारूं हाथां हूं लौटाए। हेर कोई रा खाया तो लारे खावण आळो ही तैयार है। अब बोले तैयार कठे है? राशन कार्ड में देख लो, चौथो नाम वो खावण आळो ही है। हाँ, कोई न कोई भगवान रूप रे में भेज दिया करे। तो बड़ा प्रेम हूं आज आपां भगवान ने समर्पित भाव सूं घरूं आया हां, तो एड़ो भाव दिखाणो है आज बाबा रामदेव जी महाराज रे श्री चरणां में एड़ो भाव देणो है कि कल सुबह भगवान परमपिता परमात्मा ने सोचणो पड़े कि किया भगत ने किता करोड़ देऊं, किरा खाता में किता घालूं। भगवान कणूं कणूं बरस जावे साहब। तो राशि बुलवाणी है तो आगे आ जाएं आप। ये आज कार्यक्रम बाबा रामदेव जी महाराज के पवित्र प्रांगण में गौ माता हेतु, गौ माता के लिए, गौ माता की सेवा के लिए रखा गया है। सबसे अहम, आज हम सभी गौ माता की सेवा में, अभी कुछ दिन पहले यहाँ से थोड़ी दूरी पर एक कश्मीर का टुकड़ा पिपलिया गांव मौजूद है। उस पिपलिया गांव में थोड़े दिन पहले एक इतिहास बना था। उससे कुछ दिन पहले गोला की नगरी पर, गोला से थोड़े दिन पहले, गोला और पिपलिया के बीच में एक कार्यक्रम था, डोडियाना दांतड़ा, वहाँ भी इतिहास बनाया। फिर गोला में इतिहास बनाया, गोला से पहले कालेसरा में इतिहास बनाया। ऐसे करके ये अजमेर जिले की पावन धरती, जहाँ हजारों लाखों गौ भक्तों ने दिल खोलकर दान दिया गौ माता के लिए। लॉकडाउन में इसी पिसांगण में गौ माता का कार्यक्रम था, जहाँ लाखों की राशि गौ माता के लिए आई। और आज और बाबा रामसा पीर बाबा के चरणों में हम बैठकर कलयुग में गौ माता की सेवा करने का आज बीड़ा उठाएंगे। धन्यवाद है श्री राम सेना पिसांगण का, बहुत बहुत साधुवाद। पूरी टीम का बहुत बहुत धन्यवाद भाई भाणु। बोलो श्री अजमलगढ़ अवतार की। हाँ, देखो माता बहनों बिना किया जय बोल रही है, म्हारा भाई बैठा है, अब बैठा पता नहीं किसा टेंशन में है, टेंशन में हो कि तानसेन में हो। दुनिया रहे नो टेंशन, आप रहो 11 टेंशन। टेंशन लेणो ही नहीं है, बिल्कुल टेंशन बाबा ने सुपुर्द कर दो कि बाबा, म्हारे इतना दिन दिमाग में हजार तरह को टेंशन हो, आज के बाद मैं फ्री माइंड रहूंगा। जो भी भक्ति करूं, साचा मन ऊं करूं, जो भी दान परासी देऊं, साचा मन ऊं देऊं। इसलिए बड़ा प्रेम से बोलो रुणिचा दरबार की जय हो। या हुई ना बात। क्योंकि वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार। वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार। अर थारो म्हारो दोनां रो मतो एक वे जद हो जावे बेड़ो पार। म्हे तो पाटा माथे बैठा, म्हे तो हां पट्टीदार, थे बैठा हो जमीन माथे, थे हो जमींदार, यानी पट्टीदार से बड़ा होता है जमींदार। आप हमारे से बड़े हैं। दूदू, जयपुर की दूदू धरती से अपने बीच में भाई गजानंद सारण पूरी टीम के साथ पधारे हैं, आपका बहुत बहुत स्वागत। परम गौ भक्त गजानंद सारण, जिन्होंने लंपीर में अपने गांव मांगलवाड़ा से सुरसुरा तेजाजी महाराज के धाम तक दंडवत यात्रा करते हुए, नाक रगड़ते हुए पैदल दंडवत यात्रा की। एक बार ताली बजाएं गजानंद सारण के लिए कि गौ माता के लिए लंपी का रोग बहुत जल्दी चला जाए और गौ माता वापिस स्वस्थ हो जाए। और भगवान ने इनकी अरदास सुनी, तेजाजी महाराज ने, जिन्होंने इस हिंदुस्तान में इतिहास रचा, सबसे पहले दंडवत यात्रा की गौ माता के लिए, नाक रगड़ते हुए अपने गांव से लगभग 100-125 किलोमीटर की दूरी तय करके गजानंद सारण सुरसुरा गए तेजाजी महाराज से मन्नत मांगने के लिए, और चंद दिनों में लंपी रोग गायब हो गया गौ माता से। ये बहुत बड़ी कृपा तेजाजी महाराज की। वाह भाई गजानंद, भगवान आपको बहुत लंबी उम्र दे, आप दीर्घायु रहें, स्वस्थ रहें, आनंदित रहें। बाबा रामदेव जी महाराज खुद गायां चराता, खुद रे घर में गायां ही, गौ माता ही, और वांरो पालन पोषण करता, वांको दूध पीता। और हरजी भाटी ने बाबा रामदेव जी महाराज खुद गौ माता भेंट करी। हरजी भाटी खुद गौपाल हा, बाबा रामदेव जी महाराज खुद गौपाल हा। भगवान कृष्ण खुद गायां चराई। ज्यांरो नाम गोपाल राख्यो। खुद रो नाम गोपाल, यानी गौ माता री सेवा करता। और सेवा कैसी करता? भगवान कृष्ण कभी भी गौ माता चराणे जाता ना, तो पग में जूती, पग की मोजड़ी कोनी पहरता, उलबाणे पगां जाता। बाने पूछ लियो कि आप उलबाणे पगां क्यों जाओ? तो भगवान कृष्ण बोलिया, मैं गौ माता से बड़ो नहीं हूं। यदि मेरी माँ, मेरी गौ माता वन में बिना कुछ पहन के चारा चरने जाती है, तो मैं भगवान गौ माता सूं बड़ो नहीं। मेरी माँ भी जूती चप्पल मोजड़ी नहीं पहनती है, तो मेरी क्या औकात है, मेरी माँ के आगे जूती पहन के चालूं मैं? तो भगवान खुद उलबाणे पगां चालता। कितो भाव हो देखो गौ माता रे प्रति। अर भाव आज भी है। भगवान कृष्ण गौ माता रे सामी जूती कोनी पहरता। देखो भगवान में कता गुण है, कितो संस्कार हो बांके मांय। यार भगवान का ही एक राम जी का भाई हा भरत जी, जो भगवान के जोड़े कोनी बैठता। राम जी जमीन माथे बैठता तो भरत जी महाराज केवे 1.5 फुट खाडो खोदर मांय बैठता, जोड़े कोनी बैठता। बोले, मेरे भाई के बराबर नहीं बैठूं, अबे तो गुरुजी रे बराबर बैठ र सेल्फी खंचावे। हाँ, देख लो, भगवान कृष्ण मोजड़ी कोनी पहरता, गौ माता रे बराबरी कोनी करता। माँ है साहब, जगत री माँ, जगत जननी, इने केवे जगत जननी। आपणी माँ तो जन्म दियो, 6 महीना, 12 महीना दूध पायो, बाद में प्लास्टिक की बोतल हाथ में पकड़ा दी, कुरकुरा को थैलो दे दियो। अबे तो कुरकुरा उरकुरा सब बंद कर दिया और मोटोड़ो मोबाइल दे दियो हाथ में। भूखा मरे तो खूणो खाओ भले। हाँ? अरे बैठो बैठो ऑनलाइन तारक मेहता देखो। वा 6 महीना, 12 महीना माँ दूध पिलावे, लेकिन आ गौ माता जन्मां जन्मां तक दूध पिलाती थी, पिलाती है और पिलाती रहेगी। इस माँ का फर्ज अदा नहीं कर सकते साहब। ये माँ है जिसमें 33 कोटि देवी देवता विराजित हैं। ये माँ रे वास्ते आपां नींद छोड़ी, माँ रे वास्ते आपां घर छोड़ दियो आज। चालो आज एक शाम गौ माता के नाम करेंगे। तो बाबा रामदेव जी महाराज भी, हरजी ने हर मिले आड़े मारग आय, पूजण ने दियो घोड़ो, दूध पीवा ने दी गाय। बाबा जी हरजी भाटी ने खुद गौ माता भेंट करी।